होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। तो नाम इन्ना लज्जे मलका ख़ीरी एरोत। तो ई ख़ीरी रई, इद एम.ए. बी.ए. नू बचना मनी, ई पुथी हकी ख़ीरी झरिया भाग 1, इदिन टूड़का रअदस महावीर उराँवस। तो इय्यम ई ख़ीरी रई लज्जे मलका। ई ख़ीरिन सन्नी कुना नू तेंगोन, तो ई ख़ीरी नू ओन्टा जे आलस रअदस, से आस डबल हाई उइका रअदस। पहिले ओन्टा हाई उइका रअदस और फिर ओन्टा बाद नू बेंजरदस। तो डबल हाई उइका रअदस, तो आदिम बाद वाला हाई दे इसिन चुप्पे चुप्पे में उइकादस, तो एक बार धरदस कादस, होले तंग्है हाई बई कि निंगा लज्जे मल्ला, मल्ला, डबल हाई उइका रअदय अन्ने अन्ने बई। तो आ भेसेम ई कहानी गही नामे पड़ारकी रई लज्जे मलका। तो ई कहानी द इंटरेस्टिंग रई। तो ई कहानी नू नम्है एन्देर एन्देर मनी अदिन नाम एरोत और अख़ना गही चिहुट ननोत और फिर कहानी द एकासे लग्गी, कहानी गही अंत नू नीम तेंगके और लाइक भी ननके चिके, ताकि एंगा गे मोटिवेशन ख़क्खरआ ओंगो का नमा गे होरमर गे ई कहानी दव लग्गा लगे। तो लगे ओरे नन्दन। कहानी गही नामे रई लज्जे मलका। परकला नू नन्नम एख एरा एरा सुमरी सपड़ारा लगिया, लगिया किम तंग सैस मेखा हेलरा। परकला नू नन्नम, परकलन बाने मतलब रई आईना नू एरा एरा सुमरी रहचा, से आद सपड़ारा लगिया, फिर तंग्है सैस रहचा जे मेखा हेलरा। चाँड़े नना खई गुचय चप्पय बरतिय बरचय केरय। ओर्मय केरय, मतलब ओर्मर चिल केरर एरा और बरतियर चिल बरचर बेंजा नू। नाम एकला बछरकत रअदत। सुमरी चाँड़े चाँड़े कुठरी ती उरखा अरा ओर्मर बेंजा एड़पा तरा काला हेलरर। पद्दा ता महतो तंगदा गही बेंजा रहचा। पद्दा नू बेंजा रहचा। बेंजा एड़पा नू ईर गही सुपट मइन मंजा, मतलब ठीके बरतियर हूँ बरचर और ठीके इबड़र भी अंड़सियर। एन्देरगे का सुमरी कोहाँ एड़पा ता खेड़ो रहचा। बेंजा मंजका खोखा सुमरी मंडी ओना लगिया। आ बेरिम पद्दा ता तंग एरखोस मोंजरा मन्नुम मुन्दभारे उक्कियस केरस। सुमरी जब मंडी ओना उक्की रहचा, तो आ पद्दा ता तंग्है एरखोस सुमरी गही बगल नू जोहार नासगो एन्ने बाते उक्कियस केरस। एड़ो झनर खूब अलखा नखरर, मतलब दुयो झनर खूब अलखा नखरा एनर हँसी मजाक मना लगे एरखोस अरा नासगो नू। आ मझिम कुक्कोस मेंजस का ददस मल बरचस एन्देर। एन्ने बादस नासगोन मेन्ना लगदस, ददस मल बरचस का नासगो। तो सुमरी बआ लगी, सुमरी मुसमुसुरनुम बाचा, निंग ददस गे बेड़ा दिम एखो रई। एन्ने बअर की सुमरी बाचा कि निंग्है ददस गे बेड़ा दिम एखो रई का, एन्ने बअर की बाचा सुमरी। त आस बआ लगदस फिर ओन चंदो नू मूंद नाक उल्ला केम एड़पा नू रहचस तो ढेर, बआ लगी कि एकाध महीना नू 2-3 दिन दिम एड़पा नू रहचस होले ढेर बग्गे बा। हुरमी उल्ला गा आस ई नलख दिम भुंगी, आ कुक्कोस अदिन हैकट मनर एरनुम बाचस। हैकट मतलब आश्चर्यचकित मनर की तंग्है नासगोन एरनुम बाचस। नासगो, एन्देर नीन मानिम बलदी, आस बाहरी एकसन रअस दरा एन्देर नन्दस। बस नासगो नीन मानिम बलदी, आस बाहरी रअर की एन्देर नन्दस से। सुमरी आसिन तुकनुम बाचा, अख़दन बाबा, आस एंग्है करने तंग्है जियन हूँ मल एरदस। आ बेरिम कुक्कोस बाचस, मानिम नासगो नीन आस ही पत्त नू बलदी हौ। मतलब आद बआ लगी कि आस एंग्है चलते बड़ी काम नन्दस एन्ने बअर की बआ लगी तंग्है आस गे नासगो, मगर आस बादा फिर तंग्है एरखोस बआ लगदस कि मा नासगो नीन बलदी सच में आस बाहरी एन्देर नन्दस से। बअर की आस तंग्है एरखोस बआ लगदस, आस असन नन्ना मुक्का बिद्दियस दरा संगेम रअनर। बअदस कि असन दूसरा मुक्का बिद्दियस दरा संगेम दुई झनर रअत रअनर। सुमरी अलखनुम बाचा, हाय हाय, हुरम चेगड़ारा मला नासगो, एन चेगड़ारा मल लगदन, एन किरिया मोखर की बआ लगदन, ई कत्थन एन नाक चंदो मुन्तिम अख़आ लगदन। मतलब बअदस कि एन बहुत उल्ला तेम इदिन अख़आ लगदन, मतलब एन 4-5 महीना तेम अख़आ लगदन इदिन एन्ने बआ लगदस। पहें ई कत्था गा ओन बछर ती बग्गे उल्ला तिम मना लगी। मतलब बअदस कि ई बात गा आस ओन्टा हन्ने मुक्का गने रआ लगदस, ईद गा 1 साल ती बग्गे मना लगी एन्ने बआ लगदस। ददस संगे अस्ता ओन्टा कुकोय ही मल दव लूरन एरर आ पद्दा ता आलर आरिन बिंजर चिच्चर। मतलब आसी गने, आसी ददस गने संगे एरियर लड़कर और आ कुकोय गने आसिन बिंजर चिच्चर। एन बआ लगदन ई कत्था फंस्यर उरखा केरा मला, तो एंगन नीन टिक्का पोका ननर लौनुम पद्दा नू कुत्ता के। आस तंग्है एरकोस बालस तंग्है हन्नी नासो करे कि एन बआ लगदन ई कत्था अगर झूठ उरखी केरा मा होले एंगन, मतलब टिक्का गुट्ठी करिया गुट्ठी बाई गुट्ठी ननके चिके और एंगन पद्दा नू लौनिम कुत्ता के। नासगो एन निंगन खराब माइन नन्दन औंगे तेंगा लगदन बालस। नासगो निंगन एन बढ़िया मनदन इसीलिए ई बतियन तेंगा लगदन एन्ने बालस तंग्है एरकोस। सुमरी असानुम खुटा मंजा केरा, मतलब असानुम चुपचाप इज्जा केरा। एन्देर बआ हूँ पोल्ला इज्जकम रह केरा, मतलब एन्देर हूँ बआ पोल्ला हेरा इज्जकम रह केरा। आद एकासेम एड़पा किरिया पहें केच्चका आलर लेखा लेखा, मतलब एकासेम किरिया, मतलब लेरेंग झोरेंग अदी गोसा मंजा केरा। अदी गही मेद्दो नू बेर बेर आ कत्था दिम हनी गुंगवारा हेलरा। अदी गे एन्दरा हूँ मल एथरा हेलरा। मतलब अदी गही दिमाग नू बार बार आ कत्था दिम बरआ हेलरा, अदी गे एन्दरा हूँ मल एथरा हेलरा। नन्ना उल्लम सुमरी ही आलस एड़पा बरचस। मतलब कुछ उल्ला, कुछ दिन के बाद, यानी उल्ला के बाद सुमरी ही आलस एड़पा बरचस। इन्ना आद तंग्है आलस ही बरचका ती तैनको खुसमारा ना अदी गही उरुखना कोरना नू चहल पहल रहचा। तंग्है आलस ही बरचका ती इन्ना एको सुमरी मा खुसारा ना अदी गही आस ही बरचका ती एन्दरा हूँ चहल पहल अदी गही मा रहचा। अदी गही तो गोसा रहचा आ बतिया गही कि और ओन्टा है उइकादस बारी। एड़पा नू एड़ो बेकत भइर रहचर, आ बेरिम आद टोकचा, ई बरचका एवंदा उल्ला इसन रओय। एड़पा नू खाली दुयो झना रहचर, ताम्भर, आ बाकिम सुमरी बाचा कि ई बरचका एड़पा नू एवंदा उल्ला रई। आस बाचस, एन नेलम कालोन, मतलब इन्ना बरचस और बालस कि नेलम कालोन। एन्देर बओय नलख दिम एन्ने रई, एन्ने बालस तंग्है हइन, बालस एन्देर बओय नलख दिम एन्ने रई। अम्बम पोल्लोय, सुमरी गही खींस गा चुंदी नू अरगी काली, अरगी काली। मतलब नेलम कालोन बालस बस सुमरी गा और गोसारा केरा और अदी गोसा चुंदी नू अरगिया केरा। मतलब और जोर से गोसारा केरा। बाचा, नीन नलखन अम्बा पोल्दय का निंगन आ मुक्का अम्बा पुल्ली। एन्ने बाचा एकदम गोसारनुम। एवंदा उल्ला ती एन्ने मना लगी। बल्कि एवंदा उल्ला ती एन्ने मना लगी, एका दिन ती एन्ने मना लगी। नीन एंगन दरा खद्दरिन ऊखा नू उइयर एन्ने नना लगदय, बल्कि एंगन और खद्दर नू उइयर के एन्ने नन्दय नीन ऊखा नू उइका रअदय, मतलब छुपवचका रअदय। तंग्है आलस बलना भी सारर हौकारनुम बाचस। तंग्है आलस एकदम बलना, बलदन एन्दरा हूँ सब के बारे में बानुम बाचस हौकारनुम गोसारर की एन्देर बआ लगदी नीन, नीन हुसा नू गा रअदी, एवंदा कोहाँ दोहमत लगाबआ लगदी, जोक हूँ लज्जे मला लग्गी, लग्गिया, बालस के एंग्है मइय्याँ एन्ने, एन्ने शक नना लगदी निंगा एको कटी लज्ज मला लग्गिया, एन्ने बालस तंग्है आलस। सुमरी बाली, सुमरी खींस ती बाचा, हाय, इनिम जुना मन नन्ना मेत नना केरकन ख़ने एंगन लज्ज लग्गा लगी मला, बाली के एनेम नन्ना मेत नना केरकन एंगन लज्ज लग्गा लगी मला, लज्जे गा एंगा निंग्है खई बारआ गे लग्गा लगी, बाली लज्जे गा निंग्है एंगा हाय, निंग्है हाय एंगा बारआ गे लग्गा लगी, एन्ने बालगी सुमरी। नीन तेंगा तो एंगन नन्ना मुक्का बिद्दिके रअदय का मला, एन्ने बालगी मेना लगी तंग्है मेतस करे। जोक बहना नन्नुम धीरेम बाचस, मला सुमरी इबड़ा हुरमी फसियर कत्था तली। बालदस की कुछ एकदम बहना नन्ते, जोक बहना नन्नुम मतलब बहना नन्ते बालदस कुछ की मला सुमरी ई सब निंगन नेकी फंसवा गे नम्है बीच नू लड़ता गे ई बातियन बआ लगनर, एन्ने बालदस। एन्ने नन्ना ती मुन्द एन खिओन कालोन पहें निंगन संगे धोख मल ननोन। एन्ने बालदस की एन डबल हाय उइना ते पहिले एन खिओन कालोन पहें मगर निंग्है संगे एन्ने एन मा ननोन। एन निंग्है किरिया मोखर बआ लगदन, ईद फसियर कत्था तली। बालदस तंग्है हइन, एन निंग्है कसम मोखर की बालदन कि ईद बझवाना ला कत्था की, नम्है बीच नू निकिम लड़ता गे एन्ने निंगन बाचकनर, एन्ने बालदस। खीस ती चिचियानुम बादस, निंगन ने एन्ने तिंगिया आसिन तेंगे तो एन आसिन उज्जा मला चिओन, एन्ने बालदस। बालदस निंगन ने एन्ने तिंगिया तेंगे तो आसिन एन उज्जा मला चिओन। सुमरी खंजलखोन चिचियारनुम बाचा, अन्ने नन्ना ही चाड़ मल्ला, आसिन गा एन एनिम बुझुरओन पहें एवंदा बआ लगदन का आस ही कत्था ती बग्गे एंगा निंग मइय्याँ भरसा रई। सुमरी बआ लगी कि मल्ला आसिन लवना पसना ती जरूरत मल्ला। आसिन गा एन बाद नू बुझुरओन पहें आ बग्गे निंगा नन्ना ती जरूरत मल्ला, एंगा निंग्है मइय्याँ पूरा भरोसा रई, एन्ने बआ लगी सुमरी तंग्है आलसिन। सुमरी ही आलस ओन्द पेट गूटी एड़पा नू रहचस। सुमरी ही आलस एक सप्ताह गूटी एड़पा नू रहचस। आस सुमरिन अकय चोन्हा नना हेलरस, मतलब सुमरिन अकय बढ़िया बअरस, अकय प्यार लव, मतलब प्यार गुट्ठी नना हेलरस, बढ़िया बअरस। आस गही एन्ने मन्नन एरर मेंजा ख़ने आस अलखनुम बाचस, एन एड़पा ती बहरी रअदन होले नीन एंगन शक नंदी, औंगे एन अक्कु निंग्है हेद्देम रओन। एन्ने बआ हेलरस। आद ई बाचा आसिन का आस बाचा सुमरिन कि एन चाड़ेम चिलकादन होले नीन एंगन शक नना हेद्दे। तो एन अक्कुन एन्देर ननोन, एन निंग्है हेद्देम रओन। एन्ने बाचस, बाहरी नलख नन्ना मल कालोन, बालदस कि निंग्है हेद्देम रओन, बाहरी नलख नन्ना मल कालोन। सुमरी हूँ मुसमुसुरनुम बाचा, मला मला, एन्ने कत्था मल्ला, नीन नलख नना काला, मला होले एन रोसी मनोन कालोन। बआ लगी कि मला मला, नीन नलख नना काला, महले एन रोसी मनोन कालोन। नन्ना उल्लम आस नलख अड्डा चइल केरस। फिर कुछ दिन मंजा, फिर आस एन्देर नंजस, तंग्है नलख अड्डा चइल केरस, यानी दूसरा हई गुसन चइल केरस। सुमरी बेड़ा ओथरार आ कुक्कोस गही एड़पा केरा दरा, आसिन एरा ख़नेम आस मइय्याँ खीसन जब्बा हेलरा। मतलब तंग्है एरखोस गही एड़पा केरा, कुछ दिन आस केरस हन तंग्है एरखोस गही एड़पा केरा, दकी बाचा कि नीन निंग्है आलस गही बारे निन्ने ने बआ लक्कय, बारे का आसी मइय्याँ खीसन जब्बा हेलरा, केब्बा हेलरा आसिन। आद बाचा, नीन ने तलदय जे का एम्है उज्जना नू दखल चिआ लगदय, नीन ने हिकदय एम्है उज्जना नू दखल चिअना वाला, एन्ने बआ लगी। नीन एवंदा खतरका आलय तलदय, इदिन एन बल्ला लक्कन, निंग्है कत्थन मेनर बेकसुर आलासिन एन्देर मला एन्देर बाचकन। बआ लगी तंग्है एरखोसिन बआ लगी निंग्है कत्थन मेनर, एन एंग्है आलासिन एन्देर मला एन्देर बाचकन चिकन। इवंदानुम आ कुक्कोस बाचस, इवंदानुम तंग्है एरखोस बालदस, नीन एंगन फसियर बआ लगदी, नीन एकअम बअय, एन गा निंगन मानी कत्थन तिंगकन, निंगा पैत मल्ला होले गुचय निंगन एन असन होदन, असन नीनिम निंग्है खन्ती एरके, बालदस कि निंगा मल्ला यकीन होले गुचय, नीनिम निंग्है हन करे एरके। एन निंगन मल तेंगना दक्कन आदिम दव रहचा। एन गा नेकानुम मानी कत्थन तेंगना धरम बुझुरदन, औंगेम निंगन तिंगकन। एन्ने बालदस, बालदस कि एन निंगन मला तेंगना आदिम ठीक रहचा। फिर तंग्है एरखोस बाचस का नीन बाचस कि नीन एन नेकानुम सही कत्थन तेंगना धरम बुझुरदन औंगेम निंगन तिंगकन, एन्ने बार की बाचस। फिर आगे एरदत, सुमरी गे आस गही कत्था नू भरसा लग्गिया। सुमरी गे तंग्है एरखोस गही कत्था नू भरसा लग्गिया। आद बाचा, नीन एंगन आर गही रअना अड्डा होओय होले एन पत्तओन। एन्ने बाचा कि नीन अबड़र एसकन रअदर असन होआ होले एन निंग्है बतियन पत्तओन। आस बाचस, मला नासगो अकय गेच्छा भोटांग नू रअनर। बालदस कि मला नासगो आ गेच्छा एकासे काले, अबड़र अकय गेच्छा बड़ी गेच्छा भोटांग नू रअदर रअनर। ढेर ढिबा लग्गो, एकासे काले। सुमरी बाचा, नीन फिकिर अम्बा नना, एन उपाय ननोन। बआ लगी तंग्है एरखोस बाचस ढेर ढिबा लग्गो, एकासे काले, होले तंग्है अनि नासगो बआ लगी नीन फिकिर मला नना, एन आ गेच्छा निंगन लेले होओन। एन उपाय ननोन, नीन एन्ने नना उन्दुल नीन एड़पा बरा, दरा बाके का निंग्यो अकय नड़ियारई, होले एन नैहर काना नंगू असन कालोन। बाचस कि नीन ओंगोन एड़पा बरा, तंग्है हन्नी नासगो बआ लगी नीन ओंगोन एड़पा बरा और बआ के एड़पा नू कि आयो अकय नड़ियारआ लगी से एड़पा गुचाय, एन्ने बआ, उसके बाद नाम दुई झना असन कालोत, एन्ने बअर की बआ लगी तंग्है नासगो। मेनर की सुमरी कालोत एन्ने बाचा। उन्दुल आस अदी गही एड़पा बरअर तेंगदस का सुमरी तंग्यो खरा नड़ियारई, मेनर की सुमरी चीखना मनी, तंग सास ससुर अदिन धीरजा चीनुम बानर, अच्छा अन्ती नीन नैहर काला बिद्दी होले गुचा एम हूँ कादम। फिर उन्दुल एक दिन तंग्है एरखोस केरस अदी ही नैहर और मतलब एड़पा और बालदस कि निंग्है आयो मतलब नम्है आयो नड़ियारआ लगी से गुचा असन। तो फिर आद चीखना जैसन बहाना ननी, फिर अदी तंग्है सास ससुर हूँ तंगी वगैरह हूँ बअनर कि नीन काला लदी एम भी कादम संगे संगे गुचाय। फिर सुमरी चीखनुम बाचा, मला बब्बा, ओर्मत कादत होले एड़पा नू ने रओ, अड्डो मेक्खोन ने ओथरओ मनखो, एन्ने बालदस। बआ लगी आदिम, फिर ईर ई सुकरस संगे कादन अन्तले एंग ददस संगे बरओन कालोन, एन्ने बआ लगी। आद सुकरस की तंग्है नासगो बआ लगी एन सुकरस गने कादन ददस गने, दकी फिर एन ददस गने दिम चिल किर्रोन कालोन, एन्ने बाचा। आगे एरदत, सुमरी सुकरस संगे चइल काली। सुकरस अदिन आ एड़पन एदअर तान चोख मनदस कादस। सुकरी असन ले होदस सुकरस, उसके बाद आ एड़पन रअदर बादस और तान साइड नू मनदस कादस। आद एड़पा बली कालर मेखी ने रअदर खने उल्ला ती ओन्टा पेल्लो उरखी। असन काली दकी बई एड़पा गुसन कि ने रअदर हने एड़पा ती ओन्टा पेल्लो उरखी। सुमरी अदिन बेगर इन्द्रिइम बअम उल्ला कोरचा केरा। सुमरी अदिन बेगर आ कुकेन इन्द्राम बअर आ एड़पन कोरचा केरा। उल्ला तंग्है आलस उक्कस रहचस। असन तंग्है आलस उक्का रहचस। सुकरस ही तिंका कत्था मा नी उरखा। अदिन एरर आस अकबकरदस कादस। और सुकरस ही तिंका कत्था मा नी उरखा और ईस रअदस तंग्है हइन एरर अकबकरदस कादस। एवंदा नू आ मुक्का हूँ असन बरई काली। सुमरी बाचा, इसन नीन एन्देर नना लगदय, नेखा एड़पा नू रअदय, ई मुक्का ने तली, एन्ने बअर की मेना लगी तंग्है मेतसिन। ई नलख दिम निंग्है मल अमरी, एवंदा नू ओन्टा खद्द हूँ बरअर आसिन बाबा बानुम आस ही कोच्छा नू पाकरा केरा। अब गौर कन्फर्म मंजा केरा। सुमरी खींस ती असरा हेलरा। बाचा, ओ ई खद्द ही हूँ निंग्है रई, मुक्का बेद्दम इसन बरचकय नीन, छी छी, इवंदा खतरका आलय तलदय नीन, बआ लगी नीन इवंदा खतरका आलय हिकदय। एकअम तो, एकअम खद्दर खतरी हूँ गा लज्जे उइये पहें, बआ लगी एकअम खद्दर खतरी हूँ लज्जे उइये पहें, एन्देर ननो खती, एन्देर ननो खती एड़पा किरिया केरा, बआ लगी कि एन्देर ननो फिर आद एड़पा किरिया केरा। एड़पा बरअर तंग सैस ससुरिन बेंजा, नीम एंग संगे एन्ने एन्देर गे नंजकर, निंगदस नन्ना मुक्का बिद्यस पहें नीम एंगन तनको मल तिंगकर। तंग्है आयो बाबर गे गा पता रहचा, फिर तंग्है आयो बाबर इसन सास ससुरिन बरचा और केबा लगी, बआ लगी कि निंगदस एन्ने एन्ने नंदस अदिन अख़आ लगकर और नीम एमन एंगन तनको मल तिंगकर एन्ने बआ लगी। एन अक्कु इसन उंगुड़ हूँ मल रओन, बअर तंगदा बगरिन सपड़ारआ हेलरा। अरा किचरी डोडोन उसुरआ हेलरा। सैस ससुर अदिन बुझबअरनुम बआ हेलरा। एन्देर बओम बेटी, हुरम बअय। एका उल्ला आस एन्ने एमन लज्जे मोख़ताचस, अउलम आस एम्है खतरी केच्चस केरस। बआ लगनर कि बरर तंग्है सैस ससुर के एन्देर बओम बेटी, हुरम बअय, एका उल्ला एन्ने नंजस एमन, अउला तेम आस एम्है लिए केच्चस केरस, एन्ने बअना। अउला तेम एम्है लिए केच्चस केरस। एम्है नीनिम बेटा खद्द तलदी, एमन अम्बर की अम्बय कालय, एम हुरमी खल उखड़िन निंग्है नामे नुम लिखताचकम रअदम। एन्ने बआलनर तंग्है सास ससुर, नीमिम एंग्है लड़का खद्द हिकदी, अम्बय काला बेटा हिकदी, निंग्है दिम नामे करे हुरमी एम्है, नम्है जमीन गुट्ठिन लिखताचका रई एन्ने। सुमरी ईर ही कत्थन ओन्टा हूँ मल मेनी, उरखर की नैहर चइल काली। नैहर बरचका ख़ोख़ा हूँ आद कुमलारकम रआ हेलरा। इबड़र ही कत्थन एको मल मेनी, नैहर चइल काली, और नैहर केरका ती हूँ आद उदासिम रआ हेलरा, कुमलारकम रआ हेलरा। तंग सैस ससुर ही लोला चोन्हा दरा, आर ही मया मोहन मोधरा पोल्ला हेलरा। तंग्है सास ससुर अदिन बड़ी अकम दव नना लगियर, ख़ने अबड़ा ही लोला चोन्हा नू मोधरा पोल्ला हेलरा। अदी गही उल्ला उल्ला जिया ओला हेलरा। मतलब हर एक दिन उल्ला उल्ला जिया मने मने आद हनी अफसोस नना हेलरा। तंग्है दुखे ती बग्गे तंग सास ससुर ती छिंडरका ती लग्गा हेलरा। मतलब तंग्है दुख ती बग्गे तंग्है सास ससुर ती छिंडरा अधिक दुख लग्गा हेलरा। एका बारी ईर गही याद बरओ आ बेरिम अदी गही खन ती खंजलखो चुरखा लगिया। एका बारी तंग्है सास ससुर गही याद बरओ आ बाकिम अदी गही सुमरी गही खंजलखो उरखा लगिया। अक्कु सुमरी आर गही बेगर रआ पोल्ला हेलरा। तंग्है सास ससुर गही बेगर रआ पोल्ला हेलरा सुमरी तंग्है नैहर नू भी। औंगे आद उन्दुल ससुरार किरिया बरचा, मतलब औंगे आद उन्दुल एन्देर नंजा तंग्है ससुरार चइल बरचा किर्रर की। सुमरिन एरा ख़नेम एड़ो बेकत सास ससुर भोंगोर नखरा बरआ ख़द्दारिन पाकर चोंखा टाटा हेलरर, चींखा चींखा बआ हेलरर, एमन अम्बर नीम एकसन केरकर रहचकर। सुमरी हूँ चींखनुम तंग सैसन खेंवचर बाचा, अम्बय चींखा यो, एन बरचकन अक्कु एका उल्ला हूँ मल अम्बोन यो, उल्ला तिम आर लोला चोन्हा ती पुना जिनगी खेपार हेलरर, सुखे ती उज्जा हेलरर। तो अक्कुन ई कहानी द रहचा लज्जे मलका कहानी। लज्जे मलका अक्कुन ख़ीरी रहचा नाम ईरकत। तो एकासे लग्गिया, दव लग्गिया होले लाइक ननके चिके, ताकि एंगा भी और मोटिवेशन ख़क्खरो ई ख़ीरी करे। और उसके बाद उल्ला उल्ला डेली डेली उल्ला उल्ला सजाब अदर ख़ीरी तो एन ई चैनल नू साथे रओन, इसीलिए इदिन और भी संगी बगर गुसन ई चैनल शेयर ननके चिके। और एकासे लग्गी होले कमेंट नू जवाब चिके, ताकि एन और भी दव से दव लेखा ई ख़ीरिन समझा कोशिश ननोन। और ई ख़ीरिन झरिया रई या और भी अकय ख़ीरी रई, तो आदिन भी उल्ला उल्ला ओन्द्रते रओन। होरमरिन दव माखा।